નમસ્કાર દર્શક મિત્રો આજે આપણે આવીએ છીએ અમદાવાદ શહેરના જુવાપુરા ખાતે જ્યાં આગળ ઘણા સમયથી જુવાપુરામાં પાણીની કિલ્લત આવી રહી છે અને લોકોને પીવાનું પાણી અત્યારે હાલ નથી મળી રહ્યું જ્યારે કે મુસ્લિમોનો એક જે પવિત્ર તહેવાર આવે છે જે વરસમાં એક વખત આવે છે જે રમઝાન માસ આવે છે જે અપાસનો મહિનો આવે છે આવા અપાસના મહિનાના સમયે પણ લોકોને પાણીની કિલ્લતનો અહીંયા આ વિસ્તારમાં સામનો કરવો પડતો છે આપ જોઈ શકો છો કે આ વોટર ટ્રેન્ક છે ત્યાં આગળ આખી ખાલી ખમ છે પણ કરવામાં આવી છે અને રજૂઆત સાંભળીને તે લોકોને આશ્વાસન ખાલી આપવામાં આવ્યું છે જ્યારે રમજાન માસને આજે આટલા દિવસ વીત્યા છતાં પણ હજી સુધી અહીંયા આગળ પાણીનું જે છે તે કંઈ સોલ્યુશન સમસ્યાનું સમાધાન નથી થયેલ અને અહીંયાના લોકો પાણીની કિલ્લતથી હેરાન અને પરેશાન છે અને જ્યારે સરકાર મોટી મોટી વાતો કરતી હોય કે ભાઈ જળ એ જીવન હોય છે અને જળ અને જીવનનું એવું એટલે તાલમેલ છે તે તાલમેલને આ ખોરાવવાનું કામ થઈ રહ્યું છે અને અહીંયાની પ્રજાને જે કિલ્લત પડી રહી છે તકલીફ થઈ રહી છે તેનું અહીંયાની પ્રજાની માંગ અને અહીંયાના આગેવાનો અને કોર્પોરેટરની માંગ છે કે વહેલા તકે આને આઉટ કરવામાં આવે અને લોકોની સમસ્યાનો વહેલી તકે નિકાલ કરવામાં આવે ગુંજ ગુજરાતની સમાચાર આસિફ ખાન પઠાણ अलमैक मैं जैनब शेख कॉरपोरेटर जुहापुरा मक्तमपुरा वार्ड से आज काफ़ी दिनों से देखा जाए कि महीना के आसपास हो गया मक्तमपुरा वार्ड में पानी की काफ़ी किल्लत है यहाँ से तेरह से चौदह किलोमीटर दूर जासपुर का जो ट्रीटमेंट प्लांट है वहाँ से नर्मदा का पानी लोगों के लिए लाया जाता है ए मार्केट की टाँकी में और मुस्कान गार्डन की टाँकी के अंदर और आ, जैसे ही रमजान स्टार्ट होता है पिछले दो सालों से ये तकलीफ़ हो रही है पानी की आवक कम हो जाती है वैसे बजट सत्र में बड़ी बड़ी गुल मांगे पुकारी जाती है कि 400 सौ एम का प्लांट बना गया इतने हज़ार एम के प्लांट बनाए गए तो मैं ये कहना चाहूँगी सत्ता से कि अगर इतने बड़े बड़े प्लांट बनते हैं और काम होता है तो फिर पानी की आवक हमारे विस्तार के अंदर आते आते क्यों ख़त्म हो जाती है और ये पिछले 20 दिन से तो लगातार चालू है लगातार टेलीफोनिक रजुआत है रूबरू हमारी रजुआत है जगदीश भाई से वाटर डिपार्टमेंट में जो है उनसे बात की गई है और डेप्यूटी हमारे इंजीनियर सी से भी बात की है सबसे बात करने के बाद भी इसका कोई निराकरण नहीं आ रहा है आ, मुझे कहा गया था कि जासपुर के पास कहीं कोई वाल है उसमें प्रॉब्लम पकड़ में आ गया है उसका हम काम करेंगे उसके बाद पानी आ जाएगा लेकिन किल्लत वही के वही है पानी यहाँ तक आता नहीं है और रमज़ान महीने के अंदर जुहापुरा मक्तमपुरा की जनता डोलों से पानी भर रही है सर पे उठा के बेड़े ओढ़ते पानी भरी है रोज़े की हालत में रिस सर हालांकि मैं आज लोग हैं तो मैं आपके माध्यम से आ, यही बोलना चाहूँगी सत्ता में बैठे हमारे मेयर श्री से भी मैंने आज रजुआत करी कमिश्नर श्री से रजुआत करी सिटी इजनर श्री से भी मैंने रजुआत की है और वाटर चेयरमैन श्री से भी आज मैं रजुआत लिखित में भी करके आई हूँ कि अगर अहमदाबाद मुंसिपल कॉरपोरेशन अपने आप को सांघाई बताता हो दुबई के बराबर बताता हो और यहाँ की जनता पानी के लिए जब तड़फड़ी मारती हो तो ये बहुत ही शर्मजनक बात है अहमदाबाद म्यूनसिपल कॉरपोरेशन को शर्म आनी चाहिए कि रमज़ान महीने के अंदर लोग पानी के लिए आज इतने परेशान है और पानी का लेवल जो टांकी में आना चाहिए पिछले बीस दिनों से वो लेवल नहीं आ रहा है इस वजह से पानी लोगों तक तो नहीं जा रहा और ये आज हमने रजवात की है वहाँ से मेयर मेयर श्री ने और अधिकारियों ने हमें बोला है कि जल्द से जल्द हम इसका सॉल्यूशन लाने की कोशिश करेंगे देखते हैं कि अब कितनी जल्दी ये सॉल्यूशन लाते अगर नहीं सॉल्यूशन लाए तो जनता और हम मिलके उग्र आंदोलन करेंगे इन